नमस्कार, आप देख रहे हैं N24 न्यूज गुजरात। सूरत पुलिस कमिश्नर श्री अनुपम श्री गहलोत साहेब सूरत शहर को नो ड्रग्स इन सूरत सिटी का अभियान के तहत गैरकानूनी ड्रग्स, गांजा और चरस की हेराफेरी करते इसमों को गिरफ्तार करने की सूचना के अनुसार और विशेष रूप से पुलिस कमिश्नर सेक्टर साहेब श्री और नायब पुलिस कमिश्नर साहेब श्री जोन 1 और सहायनीय पुलिस कमिश्नर साहेब श्री बी डिवीजन सूरत शहर के मार्गदर्शन द्वारा पुलिस इंस्पेक्टर S.A. देसाई साहेब तथा सर्वेलेंस स्टाफ के पुलिस सब इंस्पेक्टर J.N. चौहान और दूसरे सर्वेलेंस स्टाफ के साथ पुलिस स्टेशन विस्तार में हाजिर थे। उस दौरान नियोल चेक पोस्ट पर हाजिर सहदेव सिंह, गंभीर सिंह और विपुल सिंह, वनराज सिंह को मिली हुई बातमी के आधार पर नियोल पुलिस चेक पोस्ट नजदीक साबरगाम 4 रस्ते के पास जाहिर रोड पर सारोली से आरोपी एक विजय कुमार बायोना कुमार मलिक, उम्र वर्ष 23, जगतपुर शांतिनगर आदिवासी बस्ती, राजलक्ष्मी फैब्रिकेशन कंपनी के बाजू में गांव नजरपुर के पास, थाना जगतपुर, जिला कटक, ओडिशा। दूसरा एक महिला, उम्र वर्ष 22, OTM दुर्गा बाजार मुंडाशाही, जिला कटक, ओडिशा के नशीले पदार्थ गांजा जिसका कुल वजन 31 किलो 40 ग्राम जिसकी कीमत 3,10,400 की मत्ता के साथ जब्त करके गांजा देने वाले और खरीदने वाले आरोपी को वांटेड जाहिर करके कानूनी कार्रवाई की गई है। सूरत शहर में नो ड्रग्स इन सूरत सिटी एना अभियान अंतर्गत सूरत शहर पुलिस कमिश्नर श्री अनुपम सिंह गहलोत सर, स्पेशल कमिश्नर श्री वाबांग जमीर सर તેમજ ડીસીપી જોન 1 સરની માર્ગદર્શન અને સૂચના હેઠળ સુરત શહેરમાં સારોલી પોલીસ સ્ટેશનના પોલીસ ઇન્સ્પેક્ટર દ્વારા NDPS એટલે કે માદક પદાર્થ ગાંજાની મોટો જથ્થો શોધી કાઢવામાં આવ્યો છે અને NDPS એક્ટ હેઠળ સારોલી પોલીસ સ્ટેશનમાં ગુનો નોંધી 2 આરોપીઓની ધરપકડ કરવામાં આવેલી છે। સમગ્ર ઘટનાની હકીકત જોતા સારોલી પોલીસ સ્ટેશનમાં આવેલ નિયોલ ચેકપોસ્ટ ખાતે ફરજ પરના કર્મચારીને હકીકત મળેલી કે 2 વ્યક્તિઓ ગેરકાયદેસર નાર્કોટિક ડ્રગ્સ એટલે કે ગાંજો લઈ અને સુરત શહેરમાં પ્રવેશનાર છે। આ બાતમી હકીકત આધારે સારોલી પોલીસ ઇન્સ્પેક્ટર શ્રી દેસાઈ અને તેમની ટીમે NDPS ની જોગવાઈઓ હેઠળ આ ગુનાના કામે 2 આરોપીઓને સ્થળ ઉપરથી ગાંજાના 2 થેલા સાથે ઝડપી પાડેલા અને કુલ 31 કિલો 40 ગ્રામ ગાંજાનો જથ્થો હસ્તગત કરેલ છે અને જે ગાંજાની કિંમત જોતા 3,10,400 રૂપિયાની મત્તાનો ગાંજાનો સીઝ કરવામાં આવેલો છે। ગુનો દાખલ કરી બંને આરોપીઓ હાલ પોલીસ કસ્ટડીમાં છે અને એમની વિશેષ પૂછપરછ ચાલુ છે। देखते रहिए N24 न्यूज गुजरात, सिर्फ हम तक ही नहीं सब तक।